क ख ग घ ङ च छ ज झ य ट ठ ड ढ अण त थ द ध न प फ ब भ म य र ल व स स स ह छ त्र ज्ञ सकियो। ज्ञानी बाबु नानी च्यानललाई सब्स्क्राइब गरिदिनु होला, भिडियोलाई लाइक र सेयर गरिदिनु होला। धेरै धेरै धन्यवाद।